जय छत्तीसगढ़िया। सही पकड़े हैं। बहुत मजा आ रहा है यहाँ पे। अब हरि नाम हरि नाम सजना भाई। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आए हंव रायपुर के पुरखौती मुक्तांगन म, जहां आज रायपुर म साहित्य उत्सव होवत हे और यहाँ बहुत से विशेष अतिथि मन आए हे, तेला मैं ह पूरा आप मन ला कवर करहां। आज मतलब जतना झन आए वो सब ला दिखाहां, त वीडियो ला लास्ट तक देखा संगवारी हो, बने रहिहा। चलो चलथन। त संगवारी हो, अभी हमन मन घुस गे हन एकर अंदर म। देख सकत हो कितना माहौल हवय, कितना अच्छा से दिखत हे, एला दिखा। रायपुर साहित्य उत्सव, ओती हमर पुरखा मन ह ओती बर अभी का का करत हे, एक दूसरे ल बाना मार, एला मारत हे। वैसे तो मैं मुक्तांगन इहाँ कई बार आ गे हूँ, लेकिन आज आए हूँ तो कुछ ज्यादा ही एक्साइटमेंट लगत हे। बहुत झन ला यहाँ से थोड़ा थोड़ा रिएक्शन देखबो, थोड़ा थोड़ा बातचीत करबो, का होथे वो सब चीज ला देखबो संगवारी हो। चल। जी भर के मजा भी अपनी जिंदगी का ले लो, बच जाएगी जिंदगी भी, बच जिंदगी भी जाए, बचती नहीं जवानी है, बचती नहीं जवानी है। और आखिरी शेर है कि जो घाव भरेंगे ही मुश्किल से ही सही, लेकिन वो घाव भरेंगे ही मुश्किल से ही सही, लेकिन जिन हादसों से गुजरे वो याद भुलानी है, जिन हादसों से गुजरे वो याद भुलानी है। त अभी हमन मन आए हन डॉक्टर सुरेंद्र दुबे मंडप म, जेन ह अपन आप म एक बहुत बड़ा छाप छोड़िस हे। अभी अभी एकर देहांत हो रहिस हे 2025 म, एकर बहुत सारा वीडियो वीडियो मन वायरल हो रहिस हे। और वैसे तो मैं एला पहली से ही जानत रहे हूँ कि इतना अच्छा मतलब कविता के ढंग से कॉमेडी वाला करे, त वो चीज मोला बहुत अच्छा लगे। एक हास्य कविता के नायक रहिस डॉक्टर सुरेंद्र दुबे ह, जो कि हमर बीच में नहीं रहे, लेकिन हमर दिलों में हमेशा रही हे। एती बर देख सकथो संगवारी हो, पूरा पेंटिंग बने हे। ये दे गुफा, जय श्री राम, ये दे भैंसा, ये दे अंग्रेज मन ह कैसे हमर ऊपर करत रहय अत्याचार। एती अउ सब फोटो मन ला धीरे धीरे दिखाओ जी। ये दे कैसे हमर माँ बहन बेटी मन ऊपर ही मन अत्याचार करे हे, इतना अच्छा अच्छा फोटो ये जगह बने हे। देख सकथो संगवारी हो, पूरा एक आध ठो फोटो चोरा के लेके जाबो का। ये जगह कौन बैठे हे, एला स्क्रीन में देख सकथो तुमन मन ह, कौन हरे एला बताओ, मैं तो नहीं जानव एला। लेकिन ये जगह एक नंबर माहौल है, एकदम मस्त, बीच में बैठा के, और ऊपर ओती झरना उरना वाला भी सीन बना है, एक नंबर लगत हे ओला देख के। सबसे पहले तो मैं बहुत अच्छा है एती के माहौल है। कि बच्चा जो प्रश्न कर रहा है उसको चुप मत कराओ। एक नंबर, बच्चा जो प्रश्न पूछ रहा है उसको चुप मत कराओ। ओला दू लउठी मारो, अपने आप चुप हो जाही। जय छत्तीसगढ़िया। सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। जय जोहार। मैं मतलब बचपन से आप मन ला देखत रहे, एक बार चाहत रहिस हे आपसे मिले के, आज अतना सामने से देख, मतलब मोला एक्सपेक्टेशन नहीं रहिस हे कि हाँ आप मन मिल जा करके, एला देख के मोला बहुत खुशी होइस हे। मोर सवाल ये है कि भैया मतलब आप मन के जनरेशन में उतना आप मन इतना हिट रहे हो, अभी के जनरेशन जो अभी जो लइका मन ह शुरुआत करत हे, जिमन अपन ह जैसे आज के ऐसे कि पहली थिएटर से जावा करे, अभी कैसे कि रील वीडियो बनात हे, कुछ शूट करत, ओकर बाद फेमस हो तो ऐसे जाता। हमर जैसे लइका मन बर आप मन ह का कहना चाहत हो? आप ला मेहनत करना चाहिए, सीखना चाहिए बढ़िया से, ओकर बाद अपन कला के प्रदर्शन करना चाहिए। निश्चित रूप से हर वो प्रतिभाशाली कलाकार ला अवसर मिलही, जेन अपन काम ला पक्का से करे ल जानथे। त संगवारी हो, अभी हमन मन आए हन एती बर मंडप बने हे अलग-अलग, लाल जगदलपुरी मंडप, डॉक्टर सुरेंद्र दुबे मंडप, अउ असने इतना तीन चार ठन अउ बने हे। ए जगह जो होवत हे, में मीडिया में चर्चा होवत हे, ओकर बाद मीडिया का, ओ सॉरी, ओकर बाद फिल्मी दुनिया वाला में चर्चा होवत हे, ओकर बाद मतलब नॉर्मल साहित्य से लेकर एक गूगल एआई तक कैसे कैसे सफर करिस हे, ओकर ऊपर चर्चा होवत हे। ओकर बाद अउ थोड़ा सा आगे जहाँ ना, त अउ अलग-अलग विषय में ओती चर्चा होवत हे, जेमे बहुत सारा, मतलब, बहुत देश विदेश से नहीं, मतलब, अपने ही दूसरा दूसरा राज्य से आए हे। अउ अनुज शर्मा भी आए हे, जो दूसरा वाला मंडप में, वो वाला मंडप के का नाम है, क्या है, वो दिखत नहीं है, लेकिन वही जगह हवय। हमन अब एती बर तो आ गे हन, अब ओती बर ले ओती बर जाबो। चलो देखथन ओती बर का होवत हे। त संगवारी हो, अभी हमन मन आए हन अपन एक छत्तीसगढ़िया लड़का तीरा बात करे बर, जो मतलब छत्तीसगढ़ के वेशभूषा ला पूरा बेचत हे। बात करथन थोड़ा। कहाँ से आए हो भैया आप मन? सुकमा जिला से। सुकमा, सुकमा में भी छत्तीसगढ़ी बोलथे कि थोड़ा अलग लैंग्वेज चलथे वो? हल्बी, बतरी। हल्बी और बतरी। छत्तीसगढ़ी भी बात करते हैं। आप मन ह कौन सा भाषा बोलथे? धुरवा भाषा। धुरवा भाषा के कुछ डायलॉग या कुछ ऐसे कुछ बताना चाहा जेला सुन के, गीत, हाँ, गाना उना आत होही त। अनपिदिर टाकेश नाग, मेरा नाम टाकेश नाग है। एती देख के बोलना जी, कैमरा में घबरा मत, कुछ नहीं करे, पुलिस उलिस नहीं है। हमारा धुरवा बोली है, उदू उदू से, तालो रू से, तो बात करते हैं। क्या बोल रहे हो भैया, समझ नहीं आते जी। अपने बोली में बोल रहे हो, गाना गाए कि कुछ बोल के बताए? हाँ, एक बार और, एक बार और। खाना खाए को धुरवी में बोलते हैं बेत इंडोत। हो गया। सुकमा वाला भाई बहन हो, अगर अपन ये वीडियो ल देखत हो तो मोला ट्रांसलेट करके जरूर बताहा कि का बोलिस हे। ठीक है, धन्यवाद भैया। त संगवारी हो, अभी हमन मन आए हन कुछ भैया मन से मिले बर। कहाँ से आओ भैया आप मन? भैया, हमरे मन सरगुजा से हन। सरगुजा से आए हो। हाँ। आप मन ये जो वेशभूषा पहिने हो, ये कौन सा नृत्य के हरे कि, अउ ये नृत्य के का महत्व हे, अउ ये नृत्य ला कब नाचे जाथे, कब मतलब गाए जाथे, कब मतलब ओहे बोलथे ना, मतलब कब एला सेलिब्रेट करे जाथे, वो सब चीज ला बताए पूरा खुल के एकर बारे में। भैया, ये है हम लोग का सैला नृत्य। ये रुक, सैला नृत्य हरे संगवारी हो, सैला नृत्य के बारे में भैया ह बताही पूरा, त सुनथन का कहिथे। भैया, जब हमरे मन धान लगाथन, धान लगाए के बाद जब ओला काट लेथन, किसान जब खलिहान में हम सब ले आथन, मीस उस के जब ओला रख लेथन घर में, एकर बाद ओकरे खुशी में हमरे मन गांव भर के मन सब संगवारी भी मन मिल के हमन एकर रिहर्सल करके फिर गांव-गांव में एला खेले जाथन। अच्छा, त सैला नृत्य के एक ठो गाना सुना सकथव का भैया? ए दे हमर गवैया आ गे, गवैया होते त गवाते तोला। चलो सुनथन भैया। अब हरि नाम हरि नाम सजना भाई, अब हरि नाम हरि नाना जो, छोटे मोटे चुकिया में दहिया जमावे जो, अमली के जोरना दे हावे सजना भाई, अब हरि नाम हरि नाना जो। हरे हरे हर हर भोला गुरु महादेव, जब हरे हरे हर हर भोला गुरु महादेव। हरे हर हर भोला गुरु महादेव, जब हरे हरे हर हर भोला गुरु महादेव। संगवारी हो, अभी हमन मन आए हमर पुरखा के सुरता म, जेकर में देख सकत हो हीरालाल काव्योपाध्याय, जगन्नाथ प्रसाद भानु, पंडित माधवराव सप्रे, प्यारेलाल गुप्त, राम दयाल तिवारी, पांडे बंशीधर शर्मा जो रायगढ़ के रहिस हे, बाबू मावली, असने करके ना मतलब बहुत जन साहित्य वाला के नाम लिखा है।